ابھی تو بجٹ ٹائٹ ہے दुबे जी, मैं कोई दूसरा सीमेंट आपको सोच कर बताता हूँ. पापा गड़बड़ हो गई. डोंट वरी बेटा, हम फिर से बना लेंगे. राजीव, कोई दूसरा सीमेंट आगे चलकर कोई गड़बड़ हो गई तो? डोंट वरी मम्मा, हम फिर से बना लेंगे, है ना पापा? अरे ऐसे नहीं होता बेटा, घर थोड़े बार बार बनता है. हाँ दुबे जी, वो सीमेंट सिर्फ अल्ट्राटेक ही लगेगा. हाँ बिल्कुल पक्का. घर एक मौका एक, इसीलिए सीमेंट भी देश का नंबर 1 अल्ट्राटेक. नाजरीन आदाब, कशरन खबरन हिंदिस बुलेटिनस मुझे खैर मकदम. गोडेज चंद अहम खबरन पर नजर. प्रोत्स अलमनाक सड़क हादसे 12 नफर मारे. सदर जमहूरिया, वजीर आजम तो LG सुंद इजहार अफसोस. लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा सुंद प्रोत्स के सरहदी इलाकों दौरे, सिक्योरिटी सूरत हाल साम. ज़राअत के एडिशनल चीफ सेक्रेटरी अतुल डुलू सुंद एनिमल हस्बेंड्री तो एग्रीकल्चर शोबे बापत मुश्कस 9 करोड़ रुपयन हंदिस वक्तस तो मुनासिब इस्तेमाल पर जोर. तो दुरुस्त मुल्कस मज मनावन आज हिंदी दिवस. खबर तफसील सान. प्रूस सपुद आज अख अलमनाक सड़क वारदात यथ मज 12 नफर मारत बे कह मुसाफिर जख्मी सपद. तफसीलों मुताबिक गई आज सुबह मंडी पे सावजियां गसान बस ब्रेरी नालस नख सड़क पे बोन सैनिक खाई मज अत बस मज तकरीबन 30 सवार. हादस खबर बुझती गर पुलिसन फौजन तो मुकम्मल लुको बचाव कार्रवाई शुरू. हादस जाय पे कहन नफरन हज लाश बरामद करना आम ये जन ब्याख शदीद नफर ते फौत सपुद. यथ पे मरन वालन हूं तादाद 12 ताम वोतमुत. जख्मी आय इलाज बापत मुख्तलिफ हस्पतालों में दाखिल करने. सदर जमहूरिया द्रौपदी मुर्मुहन प्रोंस पेश आमतिस अलमनाक सड़क हादस पे दुख बोमुत. द्रौपदी मुर्मुहन जख्मियन हज जल्द सेहतयाबी बापत दुआ कोरमुत. वजीर आजम नरेंद्र मोदियन प्रोंस हादस मज इंसानी जू जाय सपदनस पे अफसोस बोमुत. अकिस ट्वीटस मज तमो जख्मियन हज जल्द सेहतयाबी बापत दुआ कोरमुत. वजीर आजमन मार सपदमतन हंदन लवाहकिन हंदिस हकस मज 2 लाख रुपये तो जख्मियन हंदिस हकस मज 50,000 रुपये दुनुक ऐलान कोरमुत. लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हान प्रोंस पेश आमत सड़क हादस मज इंसानी जू जाय सपदनस पे दुख बोमुत. तमो हादस मज मार सपदमत नफरन हंदन वारिसन सहित हमदर्दी बावान जख्मी नफरन हज जल्द सेहतयाबी बापत दुआ कोरमुत. मनोज सिन्हा वत हादस खबर बुझती जिला हस्पताल प्रोंस तो तत हजक जेर इलाज जख्मियन खबर अतर. तमो दित डॉक्टरन हिदायत जख्मियन गि इलाज मालिज बेहतर सहूलत फराहम करनी. LG आव वन हादस मज शदीद पे जख्मी सपदमत 6 नफर जोम मेडिकल कॉलेज सोजन आमत. मनोज सिन्हान मार सपदमत नफरन हंदन वारिसन 5 लाख रुपये फीकस तो शदीद जख्मी फीकस 1 लाख रुपये इमदाद ऐलान कोरमुत. नाज़रीन बाकी खबरों ब्रों ये वक्फ. एक है जमीन मेरी, एक है मौका मेरा, इसमें सब लगाऊंगा. अपने इरादों से मजबूत एक घर बनाऊंगा. हाँ भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक ही. अल्ट्राटेक ही क्यों? आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है. घर एक मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का नंबर 1 अल्ट्राटेक, इंडियाज नंबर 1 सीमेंट. प्रोंस किस सड़क हादस पे नेशनल कॉन्फ्रेंस सदर डॉक्टर फारूक अब्दुल्ला, सीनियर सियासी लीडर गुलाम नबी आज़ाद, प्रदेश कांग्रेस सबक सदर GA मीर, अपनी पार्टी हिंद सदर सईद मोहम्मद अल्ताफ बुखारी, PDF चेयरमैन हकीम मोहम्मद यासीन तो CPIM लीडर मोहम्मद यूसुफ तारिक अफसोस बोमुत. पन्न बोन बोन बयान मो लीडरो मार सपदमत नफरन हंदन वारिसन सहित हमदर्दी बाबान जख्मियन हज वल सेहतयाबी बापत दुआ कोरमुत. लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा आज प्रोंस के सरहदी इलाकों दौरे कर जिले के सलामती सूरत हाल साम. LGन यम जन जिले के दोन हंदिस दौरस पे वोन सिक्योरिटी एजेंसियन तो फौजी एहलकारन तम रोजन मुल्क सलामती बापत चुक सान काम करान. तमो दित जिले इंतजामिया तो सिक्योरिटी एजेंसियन पान वन तालमेल थवनस पे जोर. तमो वन सरहद के हिफाजत पर तैनात फौजी जवानन हंद सत आम लोग सुकून सान रोजान. तमो वन यम खत किस अमनस मज थर त्रावन वालन यह मुनासिब जवाब दिन. LGन कर सरहदी इलाकन मज मरकजी स्कीमन हज अमल आवरी मुतलिक तफसील तलब.
तमो को लुकन बांध बांध तम कर सरकार चो स्कीमों नश फायदे हासिल अमे ब्रोह कोर पूंछ के DDC मेंबरों अवामी मुतालबन पर मुश्तमिल यादाश्त LGS पेश क्या सो अवामी बाबतों तो नफरो तक पन मुतालब LGS ब्रोह कन पेश चीफ सेक्रेटरी डॉक्टर अरुण कुमार मेहता तो फोर्सिक आला अफसर LGS सत ज़रात एडिशनल चीफ सेक्रेटरी अतुल डोलवन महकम के अफसरन हिदायत दितमुत तम कर फायदे दिन वाजन ज़रई स्कीमन हज अमलावरी यकीनी बनाने खतर कम श्रीनगर वोन अकिस मीटिंग दौरान तमो ज़रात किस शोबसी मज जम्मू कश्मीर मजबूत इकसदी मुस्तकबल गुपित तो अमे शोब के पोचर बापत गसन तमाम इकदाम करने अतुल डोलवन दो ज़रई शोबस मज खुद रोजगार स्कीमन मुतलिक नौजवान तबक बाखबर करनस पे जोर तमो वन एग्रीकल्चर इंफ्रास्ट्रक्चर फंड तो एनिमल हस्बेंड्री इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट फंडस तहत 9 अरब रुपयन हूं रकम दस्तियाब तमो दी यह रकम बर वक्त मौजून तरीके इस्तेमाल करने की हिदायत इलेक्शन कमिश्नर ऑफ इंडिया राजीव कुमारन दितस BLO ई पत्रकाउक रोनमई हूं रस्म अंजाम अत सिलसिलस मज कर जमी मुनद अकिस तकरीब मज तमाम बूथ लेवल तो इलेक्शन अफसरों शिरकत ये जन अत मौके पे चीफ इलेक्टोरल अफसर तो दुयम हाकिम तक मौजूद ई पत्रकाउक मुतारिफ करनुक मकसद मुल्कस मज बूथ लेवल अफसरन हज हसूलियबी वतलावने आजाद रूस मुल्कस अंदर हिंदी दिवस मनावन अजकी दो 1959 मज आइन साज असम्बली हिंदी देवनागरी रस्मुल खतस मज लेखनस मंजूरी दित यह मुल्क सरकारी जबान रंग तस्लीम कोरमुत आज हिंदी दुनिया मज थदिस पैमानस पर बोलन वाजन जबान मज अक जबान तो दुनिया कन 52 करोड़ खुद ज्यादा लुकन हज गोडनी जबान वजीर आजम नरेंद्र मोदी लुकन हिंदी दिवस किस मौके पर मुबारक कोरमुत नेशनल कॉन्फ्रेंस सदर डॉक्टर फारूक अब्दुल्ला वोनमुत जम्मू कश्मीर खसूसी पोजिशन बहाल करने बापत ये लुकन मुतहद सपदन श्रीनगर अकिस तकरीब दौरान पन्ने ख्याल बाबत करान वोन तमो मरकजी सरकार चो गलत पॉलिसियों किन जम्मू कश्मीर लूक मुश्किलात मज हेन आमत तमो वोन इतिहाद मज मुल्क तरक्की तो खुशहाली हुंद राज गुपित अपनी पार्टी हिंद सदर सईद अल्ताफ बुखारी राह खोलमुत नबर गसन वाजन मेव गाड़ी कैजगुंड तो कुमी वत हजन दुमिन जायन पे बिला वजह रुकावन यम किन मेव बापारन जबरदस्त नुकसान तुलन पेवान तमो वो मेव सत बढ़ित गाड़ी बिला वजह कैंसन दोहन रुकावन सोरे मेव सड़ान अल्ताफ बुखारी तो पार्टी हिंदो दोयमो लीडरो LGS मुतालबो कोरमुत तम कर अत मामलस मज मुदाखलत तो मेव गाड़न हूं बिला खलल यून गसन यकीनी बनाने बाबत तुलन तम कदम वादी नबर गसन वाजन मेव गाड़ी वत पे माबना पे रुकावन यनस खिलाफ सपद वादी हजन अक्सर मेव मंडियन मज एहतजाजी मुजाहिर फ्रूट ग्रोवर्स एंड डीलर्स यूनियन के अतवा मुनद एहतजाजी मुजाहिरस मज कर बाग मालिकन तो कुमिलन हंद बड़ तादाद शिरकत इंतजामिया साव मुतालबा कर मेव सनद बचाव बाबत गसन गाड़ियन हूं बिला खलल यून गसन यकीनी बनावन यून ओडिशा तोलुक थावन वालों कैंसो सियासी कारकुनों कर आज प्रदेश कांग्रेस कमेटी में शमूलियत इख्तियार प्रदेश कांग्रेस कमेटी हिंद सदर विकार रसूल वानियन तिमन सियासी कारकुनन पार्टी में इस्तकबाल करान यथ इरादस फिर दितमुत यहज जमात रोज लुकन हंज बजाई तो पापरजाई बाबत काम करान खादी एंड विलेज इंडस्ट्रीज बोर्ड चे वाइस चेयरपर्सन हिना बटन कर आज बडगामी DDC तो BDC मेंबर अलावा पंचायती राज इदारन नुमाइंदन सदक मीटिंग यथ मज जिलस मज मुख्तलिफ स्कीमन हज अमलावरी साम हेनाय हिना बटन दिस खादी एंड विलेज इंडस्ट्रीज बोर्ड के खुद रोजगार स्कीमन नस्बत जानकारी तमो महकम स्कीमन तथ भरपूर मदद करान तो नौजवान पज इन स्कीमन हूं फायद तुलन थद पाई किस वली कामिल हजरत शेख नजमुद्दीन अहमद किबरी रहमतुल्लाहि अलैहि हुंद 824 वर्ष मुबारक आवाज दुरुस्त वादी मज अकीदत एहतराम सान मनावन अत सिलसिलस में सपज वादी हजन मुख्तलिफ मस्जिदन खानकान तो जियारत गाहन मज दीनी मजलिस वर्ष सारी खुद बड़ तकरीब सपज खानकाई मोहल्ला श्रीनगर ये खदमातुल मुअज़्ज़मात दुरूद व अज़कार तनात मनाजातन तन मजलिसन मज अकीदत मंदन बड़ तादाद शिरकत कर उलमाए कराम मुगाशरे शेख नजमुद्दीन अहमद किबरी रहमतुल्लाहि अलैहि इल्मी तो रूहानी कमालात जम्मू कश्मीर मज पतमन 54 घंटन दौरान कोरोना वायरस 15 नई मामले ब्रोह कुन आमत इन मज 53 हूं तोलुक जमिस तो 14 मामलन हूं तोलुक कश्मीर डिवीजन सत वक्त दौरान 64 बेमार सेहतियाब सपदमत नाज़िम ज़राअत कश्मीर चौधरी मोहम्मद इकबालन कोर वली मुल्क तापर क्रीड इलाकस मज कायम सीड मल्टीप्लिकेशन फार्मुक दौर तो हजक तत जारी मुख्तलिफ सरगर्मियन साम मीडिया सत कत करान वो तमो ज़राअत महकम अकिस वाज़ह नक्शराहस पे काम करान तो अमिक जान नतीजे ब्रोह कुन आमत तमो वो ज़रई पैदावार मज खतर खा हुरर दर्ज सपदमुत तो कोमिलन हज आमदनी मज मजीद हुरर यकीनी बनाने बाबत कदम तुलने तमो कोमिलन तलकीन तिम बनवन जमींदारी दौरान मायरी बैलन हूं इस्तेमाल यकीनी श्रीनगर किस आंचार इलाकस में सपुद अजाका वमी दरबार यमी सदारत जिल तरक्की कमिश्नर मोहम्मद एजाज अजदन कर अंद पक इलाकों के वफद वन पन तरक्की मुतालबा डिप्टी कमिश्नर सज नोटिस मज तो कोरुक तिमन मुतालबा बल्दियती सहूलत मज गि
بہتری ان ڈپٹی کمشنر وون عوامی دربارن ہند مقصد انتظامیہ لکن ہند دروازن تام واتن تمو وون لکن بت مسلہ ازراؤن باپت مناسب انتظام تلنے واریاہن مسلن نسبت دس تمو موقع پہ ہدایت ہندوار کس ڈگری کالجس من سپز آز اک ادبی تقریب یمچ صدارت ماہر قانون جسٹس ریٹائرڈ بشیر احمد کرمانین کر تقریبی دوران کر تقریر کرن والو کشر زبان تو ادبس تحفظ فراہم کرنس پہ زور دیوان ات سلسلس من پریت روسترس پہ مناسب قدم تلنچ کت تقریبی ہندس آخرس پہ آئی 2 کتابیں جاری کرنا یل زن کینسن ادیبن ایوارڈ دن آئی مانسبل نیول ایریا ٹریننگ 33 وہر بحال کرنا آمت مانسبل ون این سی سی بریگیڈر کلسین اکس پریس کانفرنس مز گاندربل ضلع کس مانسبل جیلس مز ملک اک بہترین نیول ٹریننگ ایریا یہ جموں کشمیر ست وابستہ این سی سی کیڈٹن نیول ٹریننگ دن تمو ون 33 وری برو آو یہ ایریا جموں کشمیر مز حالات خراب سپدن کن بند کرنا تمو ون ون آو یہ ایریا 1 ستمبر ہندس صوبائی کمشنر تو ولر مانسبل ڈیولپمنٹ اتھارٹی ہزو کوششوں کن نو سر کھولنا تمو ون ٹریننگ ایریا کھولنے ین سی یو ٹی ہند این سی سی کیڈٹن حوصلہ میولمت وادی ہند بیشتر نوجوان صنعت کاری تو کارخانداری کن مائل سپدت نہ صرف پنہ باپت بلکہ دویمن ہند باپت روزگار موقع پید کران ات سلسلس تحت اننت ناگ کس اچھول علاقہ ست تعلق تھون والو دو نوجوانوں اخ ملٹی پرپز کولڈ سٹور قائم کورمت پنہ نویت کے ساتھ کولڈ سٹورس مز میون ہز گریڈنگ شیپنگ کلیننگ تو پیکنگ ہز سہولت دستیاب میرے کو یہاں روزگار اچھا مل رہا ہے یہاں کم سے کم 100-150 لوگ کام کر رہے ہیں تو یہاں پہ ہم نے سٹارٹ کیا یہ پروجیکٹ 2017 میں تو اننت ناگ میں ایسا پروجیکٹ کبھی کوئی آیا نہیں تھا تو ہم نے پہلے دیکھا یہاں پہ کہ لوکل یہاں پہ جو گروور ہے ان کی نیڈ ہے تو پھر ہم نے اپروو کیا ہارٹیکلچر ڈپارٹمنٹ کو تو ان کا کافی سپورٹ رہا ہمیں تو پھر ہم نے یہاں پہ یہ پروجیکٹ ہمارا اپروو ہوا آل انڈیا ریڈیو سری نگر کس خبرن ہندس شعبس کیجول نیوز ریڈر ایڈیٹر تو ترجمہ کارن ہز پینل ترتیب دن ات سلسلس مز خواہش مند امیدوار نش مطبوع فارمس پہ درخواست طلب کرنا آمت یہ درخواست فارم پرسار بھارتی .gov.in/pb ویکنسیز پہ ڈاؤن لوڈ کرنے مزید تفصیل ات ویب سائٹ پہ دستیاب جموں کشمیر کن کیسن علاقن مز چو چاروی مسلچہ بیمار لمپی سکن ڈیزیز مز ہین آمت یہ بیماری پھہلنے نش رکاؤن باپت متعلقہ محکمہ ضروری قدم تلان تو متاثر چو چاروائین بچاؤ انجیکشن کرنے کولگام پہ سن نمائندن اطلاع دیتمت ات ضلع مز ونس تام 157 چاروئی ات بیمار مز ہین آمت یمو مز 52 ٹھیک سپدمت ضلع مز 5700 چو چاروئی ام بیمار نش بچاؤ باپت ویکسین کرنا آمت تو صورت حالس پہ نظر تھون باپت خصوصی ٹیم تشکیل دن آمت ورمول ضلع کس پسناگ گام کیو لکو علاقہ چین خستہ حال سڑکن پہ انتظامیہ خلاف ناراضگی بوم دوردرشن نیوز ست کت کران وون مقامی لکو پسناگ کرور سڑک سٹھے خستہ حال سپزم لکن ہند ون گام چین اندرمین سڑکن پہ یز کال پہ میکڈم تراؤن آمت لکو انتظامیہ مطالبہ کورمت سڑک گھن شہرن پتہ تو تعلیمی منظرنامہ گھِ پوچھر دن یون سن گزارش یہ بوسو ٹو پسناگ اس روڈ خاص کر گامن من لنک یا وغیرہ روڈ گھن کم سے کم کلیئر آسن میکڈم گوس پیون اس انتظامیہ یہ گزارش کران کہ اس گامس پرابلم روڈن ہز پرابلم گھر باقی گامن سان ہمسائے گامن پیو تیل کہ میکڈم پیو تتھے پہ گھر سانس گامس تہ پیون تتھے پہ تاز نیشنل ہائی وے پہ صرف 2.5 کلومیٹر دور زیادہ دور چھ کی موسمیات محکمہ کی اطلاع مطابق ان والن 24 گھنٹن دوران وادی مز نبد روزن انمان سری نگر آز دہ زیادہ کھت زیادہ درجہ حرارت 30.1 ڈگری سیلسیس یل زن رات کم کھت کم درجہ حرارت 14 ڈگری سیلسیس ریکارڈ کرنا آو جومی آز دہ زیادہ کھت زیادہ درجہ حرارت 23.4 ڈگری سیلسیس تو کم کھت کم 24.5 ڈگری سیلسیس ناظرین اس کشن خبرن یہ بلٹن مزید خبرن تفصیل زاننے باپت ہیکو تھی سون ٹویٹر ہینڈل تو فیس بک پیج @DD News سری نگر لاگ ان کرت امہ علاوہ خبر یوٹیوبس پہ دستیاب فی الحال اجازت خدا حافظ.